रोहित के अइला से तस्वीर बदल गई मुंबई के। का रोहित अपन टीम के प्लेऑफ में पहुंचा पाई? नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। रोहित शर्मा क्रीज पर ऐसन कसम खा के उतरलन कि जे भी बॉलर सामने आइल ओकरा ठेठ भोजपुरिया अंदाज में धोबिया पछाड़ कुटाई भइल। छक्का और चौका के ऐसन झड़ी लागल कि बानखेड़ा झूम उठल। ई पारी बता दिहलस कि जब हिटमैन के बल्ला आग उगलेला त सामने कौनो टीम होखे धागा खुलिए जाला। ई जीत से पूरा एमआई के डगआउट में गजब के जोश भर गईल बा। काल के मैच में 44 गेंदा पर 84 रन कूट देले रहे, जेमे 7 गो लंबा लंबा छक्का और 6 गो चौका रहे। एमआई 19 ओवर से पहले लक्ष्य के पीछा करके जीत हासिल कर लेहलस। लेकिन सबसे बड़का सवाल ई खड़ा बा कि का हिटमैन के ई आंधी मुंबई के प्लेऑफ के पार करा पाई? भैया डगर अभी भी आसान नहीं खे। नेट रन रेट के पेच फसल बा और हर मैच अब करो या मरो वाला बा। लेकिन सब केहू जानेला जब रोहित शर्मा फॉर्म में होखस त कौनो भी गणित पलट जाला। का लागत बा रउआ सबके ई बार रोहित शर्मा मुंबई के प्लेऑफ के टिकट कटवा पाई है? कमेंट बॉक्स में जल्दी से अपन जवाब दागी। और ऐसने एकदम ओरिजिनल भोजपुरिया क्रिकेट अपडेट खातिर अपन यह चैनल के जरूर सब्सक्राइब करी।